संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ अभी हवे बिहिनिया के बेरा। बिहिनिया बिहिनिया ले उठ के जल्दी से तैयार होके पड़ोसिन भौजी अउ भुनू सन मेहा जावत हवं आज पचपेड़ी, जो कि हमर ममा गांव हरे। संगवारी हो, ममा गांव एकर सेती जात हव काबर कि नानी के जो तबीयत हे ना, वो बहुत ज्यादा खराब हो गे हवय, त ओला देखे बर जावत हवन। त अभी हमन ह पहुंच गे हवन सिकोला रोड में। संगवारी हो, ये देख सकत हो पचपेड़ी, जो कि भखारा के पास हे ना, ओती वाला जाथन, रायपुर वाला पचपेड़ी नहीं जाथन संगवारी हो, जो रानी तरई अउ भखारा कर हावे ना पचपेड़ी, उहाँ जावत हन। त देखो भुनू हा हमन ला लेगत हावय पड़ोसिन भौजी अउ मोला। तो चलो संगवारी हो, जाके आप मन ला नानी से मिलाबो। संगवारी हो, हमन फाइनली आ गे हवन ममा घर। अउ ममा घर आए बहुत बेर हो गे, मतलब नानी वानी मन से भी मिले हवन। अउ आए हवे हमर मौसी ह, देख सकत हो। हमन ह छत में आए हन संगवारी हो, नानी के जो तबीयत हे ना, वो खराब हो गे हवय, त ओला हमन देखे बर आहन। तो नानी से मिलवाहूँ संगवारी हो। अभी ना डॉक्टर आए हे, तो थोड़ा ट्रीटमेंट वगैरह चलत हे। ये देखो, ये तो माँ भी आए हवय। अउ माँ के संग में मौसी भी आए हे। मौसी वो, जय जोहार संगवारी देखो, मौसी घलो आए हे। त संगवारी हो, एती ना काय चलत, ढलाई वलाई चलत, चला मैं देखात हूँ। बेंदरा वेंदरा आए हवे। बेचारी नानी ह संगवारी हो बहुत ज्यादा रोवत रहिस हे, देखिस तो। मैं ह सोचे रहेंव कि एकदम आहूँ अउ वीडियो बनाहूँ ऐसे कहिके, नानी से मिलवाहूँ कहिके, लेकिन बहुत ज्यादा भावुक वाला पल रहिस ना, तो मोला वीडियो बनाए के मन नहीं लगिस संगवारी हो, एकदम ओकर सेती मैं नहीं बना पाए हूँ। तो नानी से मिलवाहूँ संगवारी हो आप मन ला, दुआ करो कि बहुत जल्दी नानी ठीक हो जाए, है ना। अति बेंदरा वेंदरा मन आहे, चलो मैं दिखात हूँ नानी मन के घर ला, है ना। हमन छत में हन, ओती ये ढलाई वलाई चलत हे, बेंदरा वेंदरा आहे संगवारी हो। ये देखो, ये नानी मन के छत हरे। ये दे, ए बाबू, ओए, स्कूल नहीं गे हस जी? आज का हरे? संडे। कल से जाबे ना? ठीक है, कल से जाबे। ए नानी, माँ, मौसी अउ माँ हा इचे आहे संगवारी हो। मौसी ल 3 दिन हो गे अउ माँ ला ना कल के आए हे माँ हा। ये देखो, ये ना नानी मन के ऊपर के घर हरे, ऊपर वाला घर, नीचे म हे। ये देखो, ओए जयराम, तानिया, ये तानिया हरे संगवारी हो, मोर मामा के बेटी। ये देखो, ये नीचे के नजारा हरे, एती भात साग। संगवारी हो, चलो मैं ह मिलावत हूँ आप मन ला नानी से। एती सब्बो नानी मन, नानी आहे ओदे, मोर बड़े नानी हे, एती मामी हे। चलो मैं नानी से मिलावत हूँ ना आप मन ला। ये देखो, हमन बहुत बेर के आगे संगवारी हो। नानी, ए दे संगवारी मन से वो, ए दे संगवारी हो, देखो, ए हमर नानी हे। जय जोहार करो, जय जोहार। ए दे संगवारी हो, देखो नानी, आप मन ह ना मस्त कामना करो कि हमर नानी जो हे वो बहुत जल्दी ठीक हो जाए, अउ आप मन ला तहन अच्छा अच्छा गाना सुनाही। अभी मोर बिहाव नाचे ल जाबे ना नानी? हाँ, अभी नाचे ल जाही संगवारी हो हमर नानी हा, अउ मस्त मस्त गाना गाही। अउ ये देखो अभी सुते हवय। का साग खा हस वो बता दे। दार। अउ मतलब नानी के जो तबीयत हे ना, वो 3 दिन हो हे, तो 3 दिन में बहुत ज्यादा अभी आराम आए हवय। तो अभी आप मन हा दुआ करो कि हमर नानी जो हे वो बहुत जल्दी ठीक हो जाए, है ना। अरे हमन फाइनली अभी घर जाथन, काबर कि हमन अभी रामायण में निकलबो ना, तो जल्दी घर जाथन। ये मामी, टाटा मामी, बाय बाय। चलो, कहाँ है? अभी हमन ह रामायण में जाबो केंद्री, ओकर बाद रायपुर में आज दो जगह रामायण है ना संगवारी हो, तेकर सेती जल्दी जाए बर पड़त हे। त चलो जाथन संगवारी हो। अभी हमन जावत हवन मानस यात्रा में। कहाँ जाबो? बेंद्री। केंद्री। केंद्री, केंद्री बेंद्री वाला। केंद्री देख सकत हो कि भैया मन पूरा आगे हवय एदे। चलो। जल्दी तैयार होके हमन जावत हवन। अभी के बजे? 3 बजे संगवारी हो, काबर कि आज ना दो जगह रामायण हवे। चलो संगवारी हो, आज के मानस यात्रा ला आप मन ला दिखात हन। ले जात हूँ, ले जात हूँ। बिस्किट, बिस्किट खात हूँ, काबर कि भूख बहुत लागत हवे। भैया, बिस्किट खाओगे? ये ड्राई फ्रूट है। चल रख। सुन ना, एक ठन चुमड़ी अलग से बनाहूँ ना, ये मन तो जरूरी है यार। ए ले। जल्दी में है, ये बना। खाबे? वीडियो बना के डालता हूँ। मोला दे। संगवारी हो, अभी हमन एदे जावत हन। बिस्किट खात खात सुंदर अकन ले। पान खात में बता दे। चंद्रा एक आध दिन नहीं। अरुण भैया ला धर के लेगबे। अब मार घर में ना बैठा देबे, बैठना चाहिए। बहुत बैठते रहे मरघट में जाके। मरघट यार, काई है। संगवारी हो, हमन पहुंच गेन फाइनली केंद्री गांव। अउ ये पानी जो है, ये बॉटल में जो पानी दिखत हे आप मन ला, वो महाराष्ट्र बॉर्डर से आहे। काली हमन महाराष्ट्र बॉर्डर में तेलिन बांधा गे रहे हन। उहाँ के पानी हरे, एहा देख सकत हो, एदे बांध के पानी हरे, नोहरहा पानी हे संगवारी हो, एकदम नोहरहा। ए तीन जो लिखात ना हे, बहुत राज हे संगवारी हो, एकर पीछे बहुत बड़े राज हे, ओला ही मन जानथे। तीन के पीछे बहुत बड़े, ए लकी नंबर है 3 है। अच्छा। बहुत बड़े राज है। ए, पानी रखो, ये पानी ना बहुत हे वाला हरे, खास वाला। अभी हमन ह बैठ गे हवन, ए दे, रामायण में नहीं बैठे हन, मंच में बैठे, मतलब मंच में बैठ गे हन रामायण स्थल में। अउ हमन ह ए दे, एहे चाय हरे संगवारी हो, कांके चाय, अब्बड़ दिन बाद नसीब से हमन ला कांके चाय मिले हे, देख सकत हो, ए दे मस्त तिली डलाए हवे। अउ ना संगवारी हो, कांके चाय ला जब पीबे ना, त ओंठ बहुत जरथे चट चट, एकदम ज्यादा गरम हेवे, काबर कि ये तेल में बघराए रथे, तेकर सेती। देख सकत हो, नाना तो कांके चाय मन ला ज्यादा पिए नहीं, काबर कि जरथे, क्योंकि बहुत झन ना मन ह ना कांके चाय ला जरथे कि नहीं पिए, नगा जरथे अब्बड़। ये जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा ले ले मोर जोड़ी, लहर गंगा ले ले मोर ना। ये जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा ले ले मोर जोड़ी, लहर गंगा ले ले मोर ना। जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा ले ले मोर दीदी, लहर गंगा ले ले मोर ना। ये जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा ले ले मोर दीदी, लहर गंगा ले ले मोर ना। जेखर अनुज सुपुत्र भाई गुरुचरण साहू जी अउ पुत्रवधू श्रीमती दिव्या देवी साहू, जउन ला आदिशक्ति माता षष्ठी देवी के असीम कृपा पावन आदरणीय हमर आदरणीय साहू जी अभी अपन जतेक भी पूरजन, परिजन, स्वजन, सनेहीजन, हित पिरित सबो ला मया भरे नेवता पठो के अपन घर अंगना मा डेरौठी मा आवाहित कर ये पावन परब ला मनावत हे। अउ अपन इही आनंद उत्सव मा शामिल होए खातिर बर हमर मानस हाँ, नहीं, गाओ ना भैया, मोला नहीं आए, नहीं आए, नहीं। कोई भी गा। ऐ? कोई भी आशीर्वाद। ले भैया, गा दे, कहीं कुछ गा दे। गा दो ना भैया, गा दो। चल, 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 चल। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या संगवारी हो, अभी हो गए विदाई के बेरा, देख सकत हो विदाई। चलो लगाओ।